सांवरिया मिथिलेश भैया बैठल बनी मुखिया प्रत्याशी भी बनी ताज के गौनई के तनिको जवाब नहीं के सुदामा भैया केहू के द्वार पर प्रोग्राम होके श्राद्ध होके बारात होके कुछ होके हमनी के वहां पहुंच जाइए इतना साफ सुथरा गौनई हो जाए ऐसा ना हो सकल आत्मा का शांति ना मिले दिले जा हमनी के लेकिन आज पहिलका दिन ऐसा बा हमरा खुद मन में भइल कि ना भाई हमनी के तो सही बदनाम बनी जा के अजीत हलचल अरविंद सिंह अभियंता कमलबास कुंवर मुकेश लोथा ये लोग आई तो गौनई में बाउर बोलिए दे तो हमनी के भइल कि ना आज ऐसा गीत संगीत सुनावे के बा जे लोग ना सुनल हो के लोग सुने त कह के भाई कनी के का हो गइल बा आज कुछ बाउर बोलते नहीं खनसन हम लोग बैटरी चार्ज करके तमे हमनी के कोनो खूबी नहीं के एमे रौरा सब के खूबी बा कैसन मलिकार लो मिलल बा ऐसन श्रोता मिलल बा रे ना तो दूसरा जगह रही जितना साफ सुथरा गौनी है जा 12 बजे लोग खलिया दल रे के चलो हो ई जमावत नहीं खनसन इज्जती हो गई बड़ा सही जमावत नहीं खनसन इज्जत के रोटी खाता रह सही यूट्यूब वाला लोग मने मने हमने के बाउरे गाड़िए देत होइल मेमोरी खाली कोई कह रहल ढेर भइल बा लोग इज्जती बनत लो दूधू को बैटरी ले गई आज ना होई चलो तू लो निमन चढ़ा सकल त चढ़ावन निमन गीत संगीत निमन सुना दे जा आज एगो रिकॉर्डे होई के जीत थल चला मुकेश लोथा रात भर एगो शब्द बाउर ने खन बोलले 22 नवंबर 2024 के बाद था दिन शुक्रवार संतोषी माई के दिन है वो दिन बाबा मररनी न तो ढोलक बजाओ तेरे टोपी पहिर के उनका बाबा सिर दयाल रहले जाय जाय के शनिचर के मर गई आज जब ले सुंदरपुर से 7 गोला से ना उठल तब ले उनका काम क्रिया ना कोठा पर रहत रहल दू ताला पर सिर दयाल भाई मर रहले शुक्रवार और बाबा के 5 लड़का बेगन भैया सुदामा भैया मधुसूदन भैया मिथिलेश भैया आ कृष्णा भैया तो कृष्णा भैया का हम ना देखने सुतल बनी बाहर बनी अच्छा 5 लड़का बैठल बा लोग अपना बाबूजी के याद करता लोग कि बाबूजी बहिनों लोग बन बहिन लोग 4 जनी बन लोग का नाम है मिथिलेश भैया बहिन लोग के ममता सविता सीता गीता केने बालो सामने बालो कि ना ममता दीदी सविता दीदी केने बालो सीता गीता दीदी केने बालो तने हाथ उठा दो हम देख ले हम ममता दीदी और ये 3 जनी बेरा ले बुलाओ ये बेरा ले अरे चारों दीदी हाथ कम से कम उठाता से पैसा नहीं खाने मांगा हाथ उठा दो लो तो खाली ममता दीदी बरिया जाए तो बोला दो तो नहीं अब बाबा पर गीत होता बेटिए लोग ना रहे पाहुनो लोग आइल होई नो सुदामा भैया पाहुन लो चल गइल बा लोग आइले नहीं खेलो अच्छा दीदी आइल बा लोग 5 भाई आ 4 बहन बैठ के अपने बाबूजी के याद करता लो 5 भाई के नाम पर मिथिलेश भैया हमारा जो मुखिया प्रत्याशी भी बनी गीत अभी शुरू करे के पहले ही पुरस्कार दिले कि यारे अखिया से पीसा अरे ना
अरे ये को पहारावा पांचों भाई लोग कहता चारों बहन लोग कहता अरे दुलम भइले बाबूजी के अब दुलारवा दुलम भइले बाबूजी के अब दुलारवा आज के गौनई के सुदामा भैया बुझी रिकॉर्डे हो गए ना तो सरवा वो तरह से ब्याज पैसों ले तरह से चौकरते के खातो बारे से आ उनके द्वार पर गारे गारी क के उनके जग बिगाड़ के चल जाते हमनी का तसलीलता से कोसों दूर बनी जाएगा साफ एकदम दूरी बना ले बनी जाए विश्वास नहीं के तो यूट्यूब खोल ली सब है एक शब्द अगर हम कहीं यूट्यूब में बाउर बोलल दिखाई दे दी चाहिए दे देस तन के दोनों आदमी कुत्ता माने के कुत्ता के बच्चा अगर दोनों आदमी कहीं बाउर बोलत लौक जाए यूट्यूब में छोड़ देला त दोनों आदमी कुत्ता एकदम अरे अखियां सब बिसरे ना भाई सुदामा भैया के चलन भाई कहाँ घर है गिरिटी अरे हे गिरिटी बगल में गिरी जी बनी सही में गिरी जी बनी ए सारे गोड़ लगनी है तारे गिरी जी के तई रहना लेकिन गोड़ लगनी है सरौ तारे का अखियां सब बिसरे ना अखियां सब बिसरे ना एको पहाड़वा अरे दुलम भइले बाबूजी के अब दुलारवा दुलम भइले बाबूजी के अब दुलारवा मिथिलेश भैया के मित्र बानी हमारा रामजी राय भैया पुरस्कार दिले बानी परमत चाचा के नाम पर पुरस्कार दिले बानी हाँ हम जानते नाचत रह तहार बाबू मुँह तहिया बुझाई कि का होला बाबू के मुँह मर गए कहतर कि मर गए ये बोल तोरे चलते मुँह लो अब बताइए ऐसा लड़का बारे 5 भाई हो बारे एको को शुद्ध नहीं के होते वो तो जाए रौरा सब ऐसा आदमी बाकी झेलता
वो मालिक बा वो कहता कि वो मालिक बा रघु ड्राइवर है कौ भाई हवा तो 5 भाई बाप रे बाप ऐसने ऐसने बार लोग 5 जना तब तलाने में मिला दिल को बोलो खानदान तब तक खानदान मुझे कि अब आई करत है हमरा बिगन भैया सुदामा भैया मधुसूदन भैया मिथिलेश भैया कहता लो कि बाबूजी हमके वो दिन मन पड़ता जौना घरी हमके 5 भाई छोट छोट रही गया अमरी धराई के रोहिया चलावो भौजी लोग यही जे बनो भौजी लोग बा केने बल एजा केहू नहीं खे त रिमझिम के ले जाए रिमझिम जा घर से कुछ लेके आओ जा बाबा मिथिलेश भैया रिमझिम के घरे ले जाए दही चीरा खाली होई है भौजाई लोग के हाथ तक कुछ दिवा के ले आई धोआ धोआ अरे तो ते कहाँ जाता रे जाता सेफ्टी में सारा पागल है के जी पागल भाई जा घर से घूम ले और रिमझिम कपड़ा लता रुपया पैसा सब बिटोर ले आओ जा धोआ धोआ का कहता एकरो सुन लो बलिया बचला के बाद बोले बने ना आ तरह बुझा गइल एकरा के कम कहता रहता ए भाई अरे ए आप से इज्जत से कानर में हाथ लगा के इज्जत से मारे के ना मारे के नहीं के कानर में हाथ हाथ लगा मत छोड़िए सबे ना ना लयदार लइका बा मत ए भैया छोड़ दी कुछ हो गइल अरे एकरे बाद हम हुरका बजाए तू नची हम भर पेट नची जब ले तारे गाने ना फट जाओ नचते रह अमरी धराई ए दीदी कुछ हमरा के दे दो कुछ जाके रिमझिम के भी दे दे हलो अमरी धराई के रोहिया चलावल कोती में खेलावल बाबूजी रोवा तो बहिन सन के मंच पर ना चढ़ के ऐसा ही दे दो नमो कहा सुदामा भैया मिनता आ यहाँ के सबिता दीदी बारी अरीता गीता रीता नु सीता तो तीने जाने नु एक जाने कहाँ बारी आ तू तो बहन के लड़की नु लगू ना तू मत दो पैसा तारा हाथ के पैसा हमरा ना पचे अब ना भगनी कहाँ ते पैसा अभी लो भाई बात लो बहिने नु भाई अच्छा मिथिलेश भैया के आ 100 रुपया देकर जाता रही माने भैया देता रहे 500 आ भौजी देता रही 100 गो ये नहीं के सो भौजी के 1000 दे गिरी जी ठीक बारे अब गिरी जी गिरब गिरी जी के गाड़ी के होश बा हाँ तो दिल्ली है ना भौजाई अमरी धराई के रोहिया चलावल कोती में खेलावल बाबूजी रोवत माना अरे तोहरा बिना सुना अरे लागे ये बाबूजी भैया के नाम का है शिवरतन पासवान जी बानी आप
परमा बाबा के नाम पर पुरस्कार दिल बनी कहीं ना कहीं सने बा रोड़ा बिना सुन लगे